बिभ्रद्वासा कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणुरधरसुधया पूरयन् गोपवृन्दैः। बृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः। वंशीविभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरा दरुणबिम्बफलाधरोष्ठा। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्राद् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनन्दनाय। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रवरेभ्यो नमः। बालकृष्ण लाल की जय। सर्व संतों की जय। सत्य सनातन धर्म की जय। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बालकृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओं, आपने शायद ही सैकड़ों हजारों बार कथाएं सुनी होंगी, आपने सत्संग किए होंगे, कानों द्वारा सुने होंगे। आज ये ना ही सत्संग है, ना ही कथा है। एक प्राचीन स्थान को साक्षी रखते हुए यहाँ पर भक्तों द्वारा की गई भक्ति का जो पौराणिक विवरण है, उसी को याद रखते हुए केवल जीती हुई शरीरधारियों को सुनाने के लिए ही नहीं, जेह्ड़े सामने लब्भै दे जींदे लोक न, अज्जै दा सत्संग कोई उ'नें गै सुनाने लेई नेईं, बल्कि एह्दे कोला पैह्लें इत्थै इक दो चार नेईं, सैकड़े तपस्वियें अपना अपना तप कीता समें समें पर। और इस शिव सिद्ध पीठ कोला वरदान प्राप्त कीता। इस जगह दा पुराणें दे विच बड़ा वर्णन ऐ। जेह्ड़ियां साढ़ियां धर्में दियां कताबां न, उंदे विच इस कड़ी जगह लेई बड़ा खास महत्व ऐ। समें दे मताबक कदें-कदें कोई स्थान बनदा, कोई बिगड़ी जंदा। बनने दी खुशी नेईं ते बिगड़ने दी गमी नेईं। जे इट्टां बट्टे लाइयै कोई कड़ा स्थान बनाई बी दित्ता जा, ओह्दी खुशी बी कोई। इत्थें इन्ना शैल, इन्ना चंगा बंदे दा अपना स्थान ऐ, जेह्ड़ा मंदर जां कोठा घर बनाने आं, ओह् इक्कै थां शैल लभदा। बंदा टुरदा फिरदा घर मकान ऐ, बड़ा शैल होंदा, इक दिन भज्जी टुट्टी जंदा। कुछ दिनें कोला दिक्खेआ ते तुस, इस स्थान दी बड़ी मानता होई। बाबा जी बलभद्र चेतन जी इत्थें आनियै बैठे। एह् कोई नमीं गल्ल नेईं सी। पता नेईं केईं बारी इत्थें केईं बलभद्र चेतन मरे। खरै आपूं बी किन्नी बारी इत्थें आए, एह् कोई नमीं गल्ल नेईं। उ'आं परानियां चेतै भुल्ली जंदियां, नमियां नमियां याद रौंह्दियां। इस कड़ी जगह दा नांऽ निर्झर कोटरा पुराने च बड़ा विख्यात। एह् शिव स्थान ऐ। जि'यां वर्णन करदे कि बकासुर दी जेह्ड़ी नगरी ऐ, ओह्दे पिछले पासै इक निर्झर कोटरा नां दी जगह, जेह्दे विच शिलोदक ऐ। तां बकासुर दी नगरी जेह्ड़ी ऐ, उसी बकासुरी आखदे। बकासुरी गी अजकल बकलोह आखदे। ओह्दे पिछले पासै एह् जेह्ड़ा स्थान ऐ, एह्दी कोई अपनी मानता ऐ। तुसें रावण दा नांऽ सुने दा होना। रावण ने जिसलै शिव दी तपस्या कीती, तां उस तपस्या दे विच जिसलै शिव वरदान देने लेई आए, रावण इस जगह दा विशेष परिचय दिंदे होई आखदे, "कदाचित निर्झर कोटरे निवसन।" ओह् अपने आपै गी आखेआ दा कि में इस निर्झर कोटरे दे विच रौंह्दे होई शिव शिवेति प्रलपन्, में शिव, शिवा, शिव आखदे शिव जी गी ते शिवा आखदे पार्वती। में शिव जी ते पार्वती दा उच्चारण करदे करदे तुंदे दर्शन दी भिक्ख मंगदा। अज्ज बी इस कड़े स्थान पर जे कोई सजाखा होऐ, उसी ओह् परानियें रूहें दे दर्शन होई जंदे, जेह्ड़े अज्जै कोला पैह्लें सैकड़े हजारां साल समाई गेदे न, उ'नेंगी अज्ज बी एह्दे दर्शन होंदे। इस्सै कड़े कुंडै कोला लाना लाई लैचे। एह् ते अज्ज बाबा जी ने बाग लाया ना, तुस बी अज्ज आए, कोठा पेआ, पर एह्दे बिच पौड़ियां बनी दियां न। एह् जेह्ड़ा डाला ऐ, पौड़ियां कुसै छिनी कन्नै कट्टी-कट्टियै बनाई दियां होन। मते तपस्वी लोक तप करियै हुन बीतियां बातां ते मूरख झगड़े, उंदी केह् चर्चा? पर जे अस तपस्या करने जोड़े नेईं, चलो कुतै नेहा जेहा थाह्र न्हाई गै जाओ। शिवें दा सच्चे मुच्चे दा दर्शन ते नेईं, उंदियें पिंडियें दा गै दर्शन करी जाओ। दान करने जोड़े अस नेईं, कोई पुन्न अस नेईं करी सकदे। ओह् केह्ड़ी गल्ल ऐ जेह्ड़ी करी सकने? इ'यै करी सकने आं जे कुतै संत लोक बैठे दे न ते संतें दा दर्शन करियै उंदा आशीर्वाद प्राप्त करी सकने। जेह्ड़े अभिमानी लोक अपने प्रमाद कन्नै, मस्ती कन्नै संतें गी दिखदे होई बी उ'नेंगी नौंदे नेईं होन, उ'नेंगी नमस्कार नेईं करदे होन, जां उं'दे आशीर्वाद दी अवहेलना करदे होन, जे ओह् लोक नरकै च नेईं जान ते कुतै सुर्गै दा दरवाजा बी नेईं खु'लदा। मेरा आखने दा एह् मतलब नेईं कि में आए दा ते तुस बी आवा करो। में एह् निं आखना चांह्दा। जे में तुसेंगी सद्दना गै चांह्दा होंदा, कुतै शिड़का दे कंढै सद्ददा जित्थै गड्डियां भरोची दियां आई जंदियां। में तां इस जगह हाजरी लुआन आए दा कि तपस्या ते नेईं करी सकदा, चलो 2-4 दिन गै सेही, उस परानी जगह दा दर्शन मेला गै करी औचै। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। नैमिषे सूतमासीनमभिवाद्य महामतिम्। कथामृतरसास्वादकुशलाः शौनकोऽब्रवीत्। जियां तुस लोक कट्ठे होए दे ना, इयां गै इक बारी नैमिषारण्य तीरथ दे विच मते सारे सज्जन लोक कट्ठे होए दे, जेह्ड़े संत लोक होंदे, एकांत पसंद करदे। दो चीजां चांह्दे, जां एकांत चांह्दे ते जां सत्संग चांह्दे। जेह्ड़ी मंझले दर्जे दी ऐ, छड़ी गप्पें ते रौले आह्ली जगह, ओह् नेईं पसंद करदे। परमात्मा दे नां दे विच कोई नच्चै, कोई गा, कोई रौला पा, ओह् चंगा लग्गी जंदा। पर ऐवें गै झूठी खुशी लेई कोई नच्चै, कुसै गी 10-50 दा नोट लब्भी जा ते खुशी मनाना शुरू करै, ओह् मूर्ख ऐ। जेह्दे लेई खुशी करा दा, उसने उसी छित्तर पवा दे। दुनिया दियां खुशियां झूठियां। अज्ज जागतै दे मुंडन करने पर खुशी मना दे न, कल ओह्दे 10-13 दिन करै दे रोआ करदा। कैह्दी खुशी ऐ? पर जेह्ड़ी पारमार्थिक और पारलौकिक खुशी, जेह्ड़ी अलौकिक ऐ, ईश्वर दे भजन आह्ली, ओह्दे विच जेह्ड़ा प्राप्त होए दा आनंद ऐ, ओह् इक अलौकिक अपनी महत्ता ऐ। मैं रातीं इत्थै दिक्खेआ दा हा, रातीं मते सारे सज्जन इत्थै हे, कोई गोपी बनी दी ते कोई कृष्ण बने दी, रास लीला रचा दे। मिगी बड़ा साव ऐ, इक जनानी, ओह्दे घरै आह्ला बी कन्नै आए दा, ते ओह् नच्चने च मस्त होई दी, इ'यां गै कुसै दा ओह् कपड़ा जेहा पकड़ियै ते नच्चै करदी। पुच्छेआ, "केह् करा दे?" "इक गोपी दे कान्हा दा ब्याह् होआ।" जबकि शास्त्र मर्यादा के विरुद्ध, लेकिन फिर भी वास्तविक आनंद। ओह्दे घरै आह्ला कोल दिक्खै करदा, उसी कोई एतराज नहीं कि मेरी जनानी कन्नै दूआ बंदा नच्चे, ओह् बी खुशी मना। आनंद सच्चाई दे विच ऐ। जिंदे च अस आनंद तुप्पै दे आं, खुशी उंदे विच नहीं। जेह्ड़ा इत्थै इक बारी औंदा ना, उसी ढक्की उतरदे किश तकलीफ होंदी। उ'आं जेल्लै इत्थै औंदा, आखदा, "ऐवें गै ढलोची जन्ने आं।" ढलोची कोला इत्थै मता ढलोची आनंद ऐ। जेह्ड़े इ'यां गै पार्क शार्क बनाए दे, उत्थै किश कृत्रिमता, आर्टिफिशियल। पर इत्थै जेह्ड़ा आनंद ऐ, ओह् संतें दी तपस्या दा आनंद ऐ। जिनें लोकें अपना जीवन लाइयै तपस्या कीती, ओह् लोक संत, उंदे च आनंद हा। मिगी बाबा जी आखन लगे, स्वामी जी आखदे, "मेरे आने से पहले यहाँ बाघ रहता था, इत्थै शेर रौंह्दा जां चित्तरा रौंह्दा, वो भी चीता नहीं था, वो भी महात्मा ही था।" जेह्ड़े महात्मा लोक होंदे, मरने दे बाद विभिन्न योनियें च जंदे। जेह्ड़े नैष्ठिक ब्रह्मचारी होंदे, संतोषी होंदे, पर क्रोधी। तुसें दिक्खेआ होना, बावें दे विच संतें लोकें च क्रोध बड़ा। ब्रह्मचर्य दे पूरे होंदे, पर होंदे क्रोधी। ओह् लोक जेह्ड़े न, ओह् शेर, बाघ, चित्तरे न। महात्मा लोक ब्रह्मचारी होंदे, केईं बारी शरीर कोला ब्रह्मचारी होंदे, लेकिन मनै कोला विशें दा चिंतन। ओह् महात्मा लोक सान्नै दी योनि च, की ते उंदी जेह्ड़ी काम वासना ऐ, उस कड़े शरीर दे नाते पूरी नेईं होई दी होंदी, पर उंदी तपस्या होंदी। तपस्या दे फल स्वरूप अगली बारी पूजने योग जगह चली जंदे, लेकिन वहां काम वासना पूरी नहीं। में ज्यादा डिटेल च निं गल्लां सना दा। में ते इ'यै आखेआ ना, जेह्ड़ा इत्थें बाघ रौंह्दा हा ना, ओह् बाघ बी कोई बाबा गै सी। चोले बदलते हैं। रोज औंदे ओ तुस शैह्र बजार, रोज टल्ले लाई औंदे ओ, कदें धोइयै गै लाई औंदे ओ। जे कदें मैले बी लाई आवो ते तां बी कल्लै आह्ले दा रूप बदली। कल किश होर रंग हा कपड़े दा, अज्ज परसा पेई गेआ, मैले होई गे, अज्ज होर होई जाना। इ'यां गै जेह्ड़े अस लोक इत्थें आवा दे आं इस दुनिया दे बिच, अपने चोले बदली बदली आई जा करने आं। उ'आं है उ'ऐ कदें। कोई नमां है निं साढ़े। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल। जेह्ड़े दुनियादारी च लोक रुज्झे दे न, इक दूए दे लागै लागै रौंह्दे। जेह्ड़े संत लोक न, ओह् दुनिया दा लागा छोड़ियै ते जंगलें जाड़ें च रौंह्दे और कल्ले रौंह्दे। कल्ले की रौंह्दे? योग कमाने दे। हून योगै दे विच भी दो बंदे होंदे। इक कमाने आह्ला ते इक जिसी कमा दा, दो होई गे, ते त्रीया उं'दे विच जामन। मेरी गल्ल समझा करदे न? जेह्ड़े लोक योगी बनदे, ओह् दो बंदे होंदे। योग जदूं होंदा, ओह् द'ऊं दा होंदा। योग कुसी आखदे? हिंदी च योग शब्द दा अर्थ ऐ जमा करना। जमा कल्ले गी ते कीता निं जंदा, जदूं होंदे ओह् इक कोला बद्ध रकमां होंदियां, उ'नेंगी जमा कीता। योग कमाया जंदा, इक योगी होऐ ते दूआ ओह्दा लक्ष्य परमात्मा होऐ। दो होई गे ना। ते त्रीया विच जामन गुरु होऐ। बस फिर ओह् अपने लक्ष्य गी प्राप्त करी लैंदे। जि'यां कोई स्यानी जनानी दुद्ध गर्म करियै उसी जमाइयै ओह्दा देहीं बनाइयै उसी रिड़कियै ओह्दे बिच्चा मक्खन कड्ढी लैंदी, इ'यां गै योगी जेह्ड़ा ऐ, ओह् सारी दुनिया च मनै दी मधानी पाइयै उसी छोली लैंदा ते ज्ञान रूपी मक्खन कड्ढी लैंदा। बस जेल्लै ओह् ज्ञान रूपी मक्खन गी ठंडी निम्मी निम्मी अग्गी पर काढ़दा ते परमात्मा रूपी घ्यो बनी जंदा। फिर ओह्दा योग पूरा होई जंदा। योगी लोक भामें बक्खरे रौंह्दे, इ'यां नेईं जि'यां कुत्ता गुफा बनाई लैंदे, फेरुएं उप्पर रौंह्दे, पर कल्ले निं होंदे। उं'दे कन्नै फिर बी कोई दूआ साथी। दूआ साथी कौन? जेह्दे कोला बिछड़े दे न, उ'ऐ उं'दे कन्नै। जीव ईश्वर कोला बिछड़े दा ऐ, आत्मा जेह्ड़ा ऐ, एह् परमात्मा कोला बिछड़े दा। उ'आं बक्खरा नेईं बिछड़ने लगा। जि'यां सूरजै कोला ओह्दी रोशनी बक्खरी नेईं, चन्नै कोला ओह्दी चाननी बक्खरी नेईं, अग्गी कोला सेक बक्खरा नेईं होंदा, पानियै कोला ठंड बक्खरी नेईं होंदी, इ'यां गै रब कोला बंदा जुदा नेईं होंदा। समझी लैंदा आपूं गै मूर्ख में बक्खरा, बक्खरे आह्ली गल्ल गै कोई। ओह्दे कन्नै जुड़े दे, उ'आं ओह्दे लागै पुज्जना मुश्कल। श्री राधे गोपाल भजन श्री राधे। भाई, जि'नेंगी चिर होआ दा होऐ जाने लेई, ओह् चली जान। कोई सज्जन घरै दा कम्म काज नेईं करदा। एह् जेह्ड़ी में गल्ल सना दा, अज्जै दी गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् सारी प्रकृति लेई सांझी। बंदा प्रकृति दा इक अंश। अज्जै आह्ली गल्लै च जिन्नी हारी गल्ल में इस टाल्ली दे बूह्टे गी सनानी, इन्नी हारी गै बड़े शैल सज्जनै बंदे गी सनानी। कोई सज्जन अपना कम्म निं करदा। में ते बेह्ला, मिगी कोई कम्म नेईं, कोई मेरे आह्ला लेखा होर बंदा नेईं करदा। इसलेई जे कुसै जाना होऐ तां कोई ना आपूं परेशान होऐ, ना घरै आह्ले परेशान। जिस रब दियां गल्लां तुसें सुननियां, उन्नै गै तुं'दे कन्नै रस्तै रस्तै जाना ऐ। में कदूं खोही लैना तुं'दे कोला इत्थै? उस्सै ने तुं'दे कन्नै रस्तै रस्तै टुरदे टुरदे जाना। एह् ऐ भई न्यारा होइयै कदें कदें लभदा। रौंह्दा ओह् साढ़े कन्नै, बौंह्दा खड़ोंदा बी साढ़े कन्नै, असेंगी नेईं लभदा जरा। जां अस उसी पन्छानी निं सकदे, जां अस इन्ने गिरी गेदे आं, इन्ने पथभ्रष्ट आं कि ओह् असेंगी अपना रूप गै निं दस्सना चांह्दा। में तुं'दे कन्नै गल्ल करै करदा। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे।